सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन आवास पर भारत के ओलंपिक दल के सदस्य सभे के नाश्ता पर बोलौलन। जम्मू कश्मीर में चुनाव के लेके चुनाव आयोग कर सकऽ हे आज बड़गर फैसला। प्रधानमंत्री कहलका कि अब लड़की सभे लेल भी खुलत सैनिक स्कूल के दुआरी। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 32,937 भेटायल। पिछलका 24 घंटा में कोरोना से 417 आदमी के मौत के भी खबर हे। उत्तर प्रदेश विधानसभा के मानसून सत्र आज से शुरू कयल जायत। बिहार में 11वीं क्लास में नामांकन आज से शुरू होयत। केंद्रीय मंत्रिमंडल में शामिल जदयू के आरसीपी सिंह कहलका कि जदयू में नीतीश कुमार नेता हथ आउ उनकर सहमति के बिना कउनो काम न करल जाहे। केंद्रीय अल्पसंख्यक कार्य मंत्री मुख्तार अब्बास नकवी कहलका कि आजादी अमृत महोत्सव पर देश भर में लगत 75 गो हुनर हाट। गंगा, सोन, पुनपुन के पानी धीरे-धीरे कम हो रहल हे। महिला कांग्रेस पूर्व सांसद सुष्मिता देवी पार्टी छोड़ के तृणमूल कांग्रेस में शामिल हो गेलन। एगो माल गाड़ी के गेट के दुआरी खुले से खगड़िया से बेगूसराय तक के सभे सिग्नल टूट गेल। सीवान के भिक्खा बांध गांव में एगो सनकी मुबारक अली अपन पत्नी, सास, ससुर के तेज हथियार से काट के हत्या कर देलक। अफगानिस्तान में तालिबान के वापसी से समूले दुनिया चिंतित। अमेरिका झाड़ल पल्ला। बुजदिल आउ डरपोक अफगानिस्तानी राष्ट्रपति अशरफ गनी रुपया पैसा लेके देश छोड़ देलन। तालिबान लड़ाका में लगभग 10,000 विदेशी आतंकवादी हथन। यूएनओ के अनुसार वैश्विक स्तर पर 26 लाख अफगानी शरणार्थी हथ। पाकिस्तान आउ ईरान तालिबान के कैलक समर्थक, तब उन्हें चीन भी ओकर समर्थन में हेय। रूस काबुल में आज तालिबानी नेता सभे से करत बातचीत। मलेशिया में सरकार गिरल, प्रधानमंत्री मुहिद्दीन यासीन देलन इस्तीफा। जाम्बिया में हिचेलीमा जीतलन राष्ट्रपति के चुनाव। उन्हें हैती में भूकंप से मरे वाला के संख्या 1300 के पार पहुंच गलक। करंट लगे से गुरुआ के बढ़ी बीघा गांव के 30 वर्षीय टेम्पू चालक सुदीप कुमार के मौत हो गलक। बालू खनन मामला में एगो दरोगा जी बोध गया के एगो टेम्पू चालक के टेम्पू सहित गिरफ्तार कैलन। बोध गया के सभे विदेशी बौद्ध मठ में भारतीय राष्ट्रीय झंडा फहरावल गेल। पचहट्टी इंद्रमणि ब्लाइंड स्कूल में उल्टी तिरंगा फहरा देवल गेल। आमस में भूसा से लदल ट्रक में 8 लाख के स्प्रिट बरामद कैल गेल। और अब कुछ खेल के समाचार। भारत लॉर्ड्स में इंग्लैंड से जीतल दोसर का टेस्ट मैच। बुमराह और शमी 9वां विकेट लेल बनैलन 89 रन। उन्हें वेस्ट इंडीज पहिलका टेस्ट में पाकिस्तान के 1 विकेट से हरा देलक। तालिबान क्रिकेट के कर है समर्थन, अफगानी क्रिकेट टीम के न हो बेसी कुछ नुकसान। जहां तक मौसम के सवाल है, गया में सता रहल है उस भरल गर्मी। कल तापमान 34 डिग्री के पार रहल, पानी बरसे के उम्मीद है। चली चलित अपने सभे से नहीं हो रहा। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।